भाई तो नमस्कार प्रणाम, फिर से मेरे वीडियो निकाल लिया शीशा के ऊपर वीडियो में पूरा मजा आ रहा है, ठीक है। फाड़ चिनार एक साथ हो जाता है तो चैनल हमारे सब्सक्राइब कर और बटन पे क्लिक करके हम वीडियो स्टार्ट करें, ठीक है। अभी मजा आएगा ना। फटा फटा लागौ हमारा दतिया गे, चार चार फटौ हमारा गणिया गे सोना। फटा फटा लागौ हमारा दतिया गे सोना। ए लौड़ा के झाट हमर बोले थी के बतिया बहिन चोद कान के आगे बोली ने तब ने बकचोदी के गान के रस गरबा। फटा फटा लागौ हमारा दतिया गे सोना। काहे ले दतिया लागौ तोरा आशीष भाई, आगे बताओ ने तब ने बकचोदी के तेल बनी हुरा के हमू बरतिया बरतिया वह तो बकचोदी के तेल ले ओकर बाद भेजे यहाँ। ये भगवान क्या जुल्म है। फटा फटा लागौ हमारा दतिया गे सोना। अभी दतिया लगे था आशीष भाई तोरा गणियो फट तो तेल तो ओकर मर्दानवा तो लाठी चलतो लाठी। हम रात कांड करबो रात कांड, हमार नाम हो जानो है कि करेक छीट यो। बस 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 भोसड़ी के भाई रुक जा भाई रुक। अरे बहिन चोद हम गिर जुआ माथा में दर्द हो गेला। की होले रे बहिन चोद मर गेली की उठा बहिन चोद के। हर घड़ी रहियो तोरे अफसोस में। ए आशीष भाई बहिन चोद लौड़ा अफसोस करे नया माल पटा ठीक होई बकचोदी के जाय दे तेल तो मर्दन में। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो साला। भाई तो वीडियो खत्म हो गया, ठीक है। अगर वीडियो हमार मजा आयो नहीं तो तोनी चैनल सब्सक्राइब कर हमार लाल बटन पे क्लिक करके काहे कि चैनल पे ने का फाड़ा चिना वीडियो मिलते रहो तो नोटिफिकेशन पहुंच जाता, ठीक है। अगर मजा आयो है तो दोस्त के पास भी शेयर कर, लाइक कमेंट कर, ठीक है। पूरा दबा के भाई सपोर्ट कर, ऐसे वीडियो दिमाग पे मत नहीं, ठीक है। टाइम पास के लिए बनावे सब कलाकार को मन इज्जत करे, ठीक है भाई।